नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। भगवान बुद्धत वन्दना। भन्ते गुरुमांपिन्त वन्दना। भिडियो स्वयादीपिं सकलपिन्त ज्वजलपा अले लसकुस दु। जि श्रीदीप शिल्पकारया। अले तिपिटक झीसं पालि व नेवाः भासं पाठ यानाच्वनागु खः। तिपिटक पालि भासं नेवाः भासय् भाय् हिला बिज्याःम्ह दुण्डा बहादुर बज्राचार्य सर खः। वय्कःयात यक्व यक्व साधुवाद दु। Welcome to our program Tipitaka Chanting in Pali and Nepal Bhasa. अले थौं जिपिं सिंहनाद वग्ग निसें पाठ यायेत्यना। अले जिपिं थौं पालि व नेवाः भाय् नं जक पाठ यायेत्यना। आः चाहिँ जिपिं तिपिटक पाठ याये। सिंहनाद वग्ग, चूल सिंहनाद सुत्त। मेपिनिगु वादय् मन शून्य। एवं मे सुतं, एकं समयं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। तत्र खो भगवा भिक्खू आमन्तेसि भिक्खवोति। भदन्तेति ते भिक्खू भगवतो पच्चस्सोसुं। भगवा एतदवोच। थथे जिं न्यना, छगू इलय् भगवान श्रावस्ती अनाथपिण्डिकया आराम जेतवनय् विहार यानाः बिज्यानाच्वन। अनंलि भगवानं भिक्षुपिन्त भिक्षुपिं धकाः सम्बोधन यानाः बिज्यात। भदन्त धकाः उपिं भिक्षुपिन्सं भगवानयात लिसः बिल। भगवानं आज्ञा जुयाः बिज्यात। इदेव भिक्खवे समणो, इद दुतियो समणो, इद ततियो समणो, इद चतुत्थो समणो, सुन्या परप्पवादा समणेभि अञ्ञेहीति। एवमेतं भिक्खवे सम्मा सिंहनादं नदथ। भिक्षुपिं, थन हे सोतापत्ति श्रमण दु, थन हे सकृदागामी द्वितीय श्रमण दु, थन हे अनागामी तृतीय श्रमण दु, थन हे अरहन्त चतुर्थ श्रमण दु, परन्तु मेपिनिगु वादय् श्रमणपिं शून्य दु। भिक्षुपिं, थथे छिमिसं बांलाक हे सिंहनाद या। ठानं खो पनेतं भिक्खवे विज्जति यं अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं वदेयुं। को पनायस्मन्तानं अस्सासो किं बलं येन तुम्हे आयस्मन्तो एवं वदेथ। इदेव समणो, इद दुतियो समणो, इद ततियो समणो, इद चतुत्थो समणो, सुन्या परप्पवादा समणेभि अञ्ञेहीति। एवंवादिनो भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवमस्सु वचनीया। अत्थि खो नो आबुसो तेन भगवता जानता पस्सता अरहता सम्मासम्बुद्धेन चत्तारो धम्मा अक्खाता ये मयं अत्तनि सम्पस्समाना एवं वदेम। इदेव समणो, इद दुतियो समणो, इद ततियो समणो, इद चतुत्थो समणो, सुन्या परप्पवादा समणेभि अञ्ञेहीति। भिक्षुपिं, थथे नं जुइ फु। सुं मेम्ह तैठिक परिव्राजकं थथे धाये फु, आयुष्मानपिं, छु आधार, छु बल खः, गुकिया कारणं आयुष्मानपिं छिमिसं थथे धया जुयागु? थन हे श्रमण दु, मेपिनिगु वादय् श्रमणपिं शून्य खः। भिक्षुपिं, थुजाःगु वादीपिं अन्यतैठिक परिव्राजकपिन्त थथे धायेमाः। आवुसो, वसपोल स्यूम्ह खंम्ह अरहत सम्यक सम्बुद्ध भगवानं जिमित प्यंगू धर्म कना बिज्याःगु दु। गुकियात जिमिसं नं दुनेंनिसें खंकाः थथे धयाच्वनागु खः। थन हे श्रमण दु, मेपिनिगु वादय् श्रमणपिं शून्य खः। कतमे चत्तारो अत्थि खो नो आवुसो चत्तारि पसादो अत्थि धम्मे पसादो अत्थि सीलेसु परिपूरकारिता सहधम्मिका खो पन पिया मनापा गहत्ता चेव पब्बजिता च इमे खो नो आवुसो तेन भगवता जानता पस्सता अरहता सम्मासम्बुद्धेन चत्तारो धम्मा अक्खाता ये मयं अत्तनि सम्पस्समाना एवं वदेम। इदेव समणो, इद दुतियो समणो, इद ततियो समणो, इद चतुत्थो समणो, शून्य परप्पवादा समणेभि अञ्ञेहीति। छु छु प्यंगू? आवुसो, जिमि शास्ताया प्रति श्रद्धा दु, धर्मय् श्रद्धा दु, शीलय् परिपूर्णकारिता दु। सहधर्मी गृहस्थीपिं प्रव्रजितपिं प्रिय तथा मनापपिं नं दु। आवुसो, वसपोल स्यूम्ह खंम्ह भगवान अरहत सम्यक सम्बुद्धं जिमित थुपिं प्यंगू धर्म कना बिज्याःगु दु। गुकियात जिमिसं नं दुनेंनिसें खंकाः थथे धयाच्वनागु खः। ठानं खो पनेतं भिक्खवे विज्जति यं अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं वदेय्युं। अम्माकम्पि खो आवुसो अत्थरि सत्थरि पसादो यो अम्माकं सत्था अम्माकम्पि अत्थे धम्मे पसादो यो अम्माकं धम्मो मयम्पि सीलेसु परिपूरकारिणो यानि अम्माकं सीलानि अम्माकम्पि सहधम्मिका पिया मनापा गहत्था चेव पब्बजिता च। इदं नो आवुसो को विसेसो को अद्धिप्पयासो किं नानाकरणं यदिदं तुम्माकञ्चेव अम्माकञ्चाति। भिक्षुपिं, थथे नं जुइ फु। सुं मेम्ह तैठिक परिव्राजकपिन्सं थथे धाये यः। आवुसो, जिमिसं नं शास्ताया प्रति श्रद्धा दु, गुम्ह जिमि शास्ता खः, जिमि नं धर्मय् श्रद्धा दु, गुगु जिमिगु धर्म खः। जिपिं नं शील परिपूर्ण यानापिं खः, गुगु जिमिगु शील खः। जिमि सहधर्मी गृहस्थी वा प्रव्रजितपिं नं प्रिय तथा मनापिं खः। आवुसो, थन छिमि व जिमि छु विशेषता दु, अधिकता दु, छु फरक दु? एवंवादिनो भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवमस्सु वचनीया। किं पनावुसो एका नेट्ठा उदाहो पुथो नेट्ठाति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। एकावुसो नेट्ठा न पुथो नेट्ठाति। भिक्षुपिं, थुजाःगु वादीपिं अन्यतैठिक परिव्राजकपिन्त थथे धायेमाः। आवुसो, छु छिपिं छगू हे निष्ठा ला कि अलग निष्ठा खः? भिक्षुपिं, यदि इमिसं बांलाक लिसः बिल धाःसा थथे धाइ, आवुसो, छगू हे निष्ठा खः, पृथक निष्ठा मखु। सा पनावुसो नेट्ठा सगारस्स उदाहो वीतरागस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। वीतरागस्सावुसो सा नेट्ठा न सा नेट्ठा सगारस्साति। आवुसो, उगु निष्ठा राग सम्बन्धित ला, आवुसो, उगु निष्ठा सराग सम्बन्धितगु ला कि वीतराग सम्बन्धितगु? यदि इमिसं बांलाक लिसः बिल धाःसा थथे धाइ, आवुसो, वीतराग सम्बन्धितगु खः, सराग सम्बन्धितगु मखु। सा पनावुसो नेट्ठा सदोसस्स उदाहो वीतदोसस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। वीतदोसस्सावुसो सा नेट्ठा न सा नेट्ठा सदोसस्साति। आवुसो, उगु निष्ठा सद्वेष सम्बन्धितगु ला कि वीतद्वेष सम्बन्धितगु? यदि इमिसं बांलाक लिसः बिल धाःसा थथे धाइ। आः स्व, वीतद्वेष सम्बन्धितगु खः, सद्वेष सम्बन्धितगु मखु। सापनावुसो निट्ठासमोहस्स उदाहो वीतमोहस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। वीतमोहस्सावुसो सा निट्ठा, न सा निट्ठा समोहस्साति। आः स्व, उगु निष्ठा समोह सम्बन्धितगु ला कि वीतमोह सम्बन्धितगु खः? वीतमोह सम्बन्धितगु खः। सापनावुसो निट्ठासतण्णस्स उदाहो वीततण्णस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। वीततण्णस्सावुसो सा निट्ठा, न सा निट्ठा सतण्णस्साति। सापनावुसो निट्ठासहोपादानस्स उदाहो अनूपादानस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। अनूपादानस्सावुसो सा निट्ठा, न सा निट्ठा सहोपादानस्साति। आः स्व, उगु निष्ठा सतृष्णा सम्बन्धितगु ला कि अनूपादान सम्बन्धितगु खः? अनूपादान सम्बन्धितगु खः। सापनावुसो निट्ठाभिद्धसूनो उदाहो अभिद्धसूनोति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। भिद्धसूनो आवुसो सा निट्ठा, न सा निट्ठा अभिद्धसूनोति। आः स्व, उगु निष्ठा ज्ञानी सम्बन्धितगु ला कि अज्ञानी सम्बन्धितगु खः? ज्ञानी सम्बन्धितगु खः। सापनावुसो निट्ठा अनुरुद्धपट्टिविरुद्धस्स उदाहो अननुरुद्ध अपट्टिविरुद्धस्साति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। अननुरुद्ध अपट्टिविरुद्धस्सावुसो सा निट्ठा, न सा निट्ठा अनुरुद्धपट्टिविरुद्धस्साति। आः स्व, उगु निष्ठा अनुरुद्ध प्रतिविरुद्ध सम्बन्धितगु ला कि अनअनुरुद्ध प्रतिविरुद्ध सम्बन्धितगु खः? अनअनुरुद्ध प्रतिविरुद्ध सम्बन्धितगु खः। सापनावुसो निट्ठा पप्पञ्चारामस्स पप्पञ्चरतिनो उदाहो निप्पप्पञ्चारामस्स निप्पप्पञ्चरतिनोति। सम्मा व्याकरमाणा भिक्खवे अञ्ञतिट्ठिया परिव्राजका एवं व्याकरेय्युं। निप्पप्पञ्चारामस्सावुसो सा निट्ठा निप्पप्पञ्चरतिनो, न सा निट्ठा पप्पञ्चारामस्स पप्पञ्चरतिनोति। आः स्व, उगु निष्ठा प्रपञ्चरति सम्बन्धितगु ला कि निष्प्रपञ्चरति सम्बन्धितगु? निष्प्रपञ्चरति सम्बन्धितगु खः। वीतराग आदि मुक्त जूपिं सु खः? द्वेमा भिक्खवे दिट्ठियो भवदिट्ठि च विभवदिट्ठि च। ये हि केचि भिक्खवे समणा वा ब्राह्मणा वा भवदिट्ठिं अल्लीना भवदिट्ठिं उपगता भवदिट्ठिं अज्झोसिता विभवदिट्ठिया ते पट्टिविरुद्धा। ये हि केचि भिक्खवे समणा वा ब्राह्मणा वा विभवदिट्ठिं अल्लीना विभवदिट्ठिं उपगता विभवदिट्ठिं अज्झोसिता भवदिट्ठिया ते पट्टिविरुद्धा। भिक्षुपिं दृष्टि धारणा निथी दु। भवदृष्टि व विभवदृष्टि। भिक्षुपिं गुपिं श्रमण ब्राह्मणपिं भवदृष्टि लिप्तपिं, भवदृष्टि प्राप्तपिं, भवदृष्टि तत्परपिं जुल धाःसा इपिं विभवदृष्टि विरुद्धपिं खः। भिक्षुपिं गुपिं श्रमण ब्राह्मणपिं विभवदृष्टि प्राप्तपिं, विभवदृष्टि तत्परपिं जुल धाःसा इपिं भवदृष्टि विरुद्धपिं खः। ये हि केचि भिक्खवे समणा वा ब्राह्मणा वा इमासं द्विण्णं दिट्ठीनं समुदयञ्च अट्ठंगमञ्च अस्सादञ्च आदीनवञ्च निस्सरणञ्च यथाभूतं नप्पजानन्ति। ते सरागा ते सदोषो ते समोहो ते सतण्णा ते सउपादाना। ते अभिद्धसूनो ते अनुरुद्धपट्टिविरुद्धा ते पञ्चारामाः पञ्चरत्तिनो, ते न परिमुच्चन्ति जातिया जराया मरणेन शोकेहि परिदेवेहि दुःखेहि दोमनस्सेहि उपायासेहि न परिमुच्चन्ति दुःखस्माति वदामि। भिक्षुपिं, सुंगूपिं श्रमण ब्राह्मणपिं थुपिं निगू दृष्टिया नं समुदय, अन्त, आस्वाद, दुष्परिणाम, निकासयात यथाभूतं सी मखु। इपिं सराग, सद्वेष, समोह, सतृष्णा, सउपादान, अविद्धसु, अनुरुद्ध प्रतिविद्ध, प्रपञ्चाराम प्रपञ्चरत्तिपिं खः। इपिं जन्म, जरा मरण, शोक परिदेव, दुःख दौर्मनस्यं उपायासं मुक्त जूपिं खः धकाः धयाच्वना। ये च खो केचि भिक्खवे समणा वा ब्राह्मणा वा इमासं द्विण्णं दिट्ठीनं समुदयञ्च अट्ठंगमञ्च आस्सादञ्च आदीनवञ्च निस्सरणञ्च यथाभूतं पजानन्ति ते वीतरागा ते वीतदोषा ते वीतमोहा ते वीततण्हा ते अनुपादाना ते विद्धसूनो ते अननुरुद्ध अपट्टिविरुद्धा ते निप्पपञ्चारामा निप्पपञ्चरत्तिनो ते परिमुच्चन्ति जातिया जराया मरणेन शोकेहि परिदेवेहि दुःखेहि दोमनस्सेहि उपायासेहि परिमुच्चन्ति दुःखस्माति वदामि। भिक्षुपिं, सुंगूपिं श्रमण ब्राह्मणपिं थुपिं निगू दृष्टिया नं समुदय निस्सरणयात यथाभूतं सी। इपिं वीतराग, वीतद्वेष, वीतमोह, वीततृष्णा, निष्प्रपञ्चरत्तिपिं खः। इपिं जाति, जरा मरण, शोक परिदेव, दुःख दौर्मनस्य उपायासं मुक्त जूपिं खः धकाः धयाच्वना। अनुचित श्रद्धा। चत्तारीमानि भिक्खवे उपादानानि कतमानि चत्तारि। भिक्षुपिं, उपादान प्यथि दु, छु छु प्यथि? कामुपादानं, दिट्ठसउपादानं, सीलब्बतुपादानं, अत्तवादुपादानं। सन्ति भिक्खवे एके समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न दिट्ठसउपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। काम इन्द्रिय भोग उपादान, दृष्टि धारण उपादान, शीलव्रत उपादान, आत्मवाद उपादान। भिक्षुपिं, सुंगूपिं श्रमण ब्राह्मणपिं थःत फुक्कं प्रकारया उपादान त्वःतूपिं धकाः धाःसां नं इमिसं बांलाक फुक्कं उपादान त्वःतागु खँ मल्हाः। इमिसं काम उपादानयात त्वःतागु खँ ल्हाःसा न दृष्टि उपादान त्वःतागुया खँ ल्हाइ मखु, न शीलव्रत उपादान त्वःतागुया खँ ल्हाइ, न त आत्मवाद उपादान त्वःतागुया हे खँ ल्हाइ। तं किस्स हेतु इमानीति ते भोन्तो समणब्राह्मणा तीनि ठानानि यथाभूतं नप्पजानन्ति। तस्मा ते भोन्तो समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न दिट्ठसउपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। व छु कारण? इपिं तथागतथित हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिन्सं थुपिं स्वता खँय् गथे खः अथे यथाभूतं मस्यू। उकिं हे इपिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिन्सं थःत सर्व उपादान परिज्ञावादी धकाः धाःसां नं दृष्टि उपादान, न शीलव्रत उपादान, न त आत्मवाद उपादान त्वःतागुया हे खँ ल्हाइगु खः। सन्ति भिक्खवे एके समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, दिट्ठसउपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति, न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। तं किस्स हेतु। इमानि हि ते भुन्तो समणब्राह्मणा द्वे ठानानि यथाभूतं नप्पजानन्ति। तस्मा ते भुन्तो समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। दिट्ठस्सोपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। न सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। भिक्षुपिं, सुंगूपिं श्रमण ब्राह्मणपिं थःत सर्व उपादान परिज्ञावादी धकाः धाःसां नं इमिसं बांलाक सर्व उपादान त्वःतागुया खँ मल्हाः। इमिसं काम उपादान व दृष्टि उपादान त्वःतागु खँ ल्हाःसां न त शीलव्रत उपादान त्वःतागु खँ ल्हाइ, न त आत्मावाद उपादान त्वःतागु हे खँ ल्हाइ। व छु कारण? इपिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिन्सं थुपिं निता खँय् गथे खः अथे मस्यू। उकिं हे मत्वःतागु हे खँ ल्हाइगु खः। सन्ति भिक्खवे एके समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। दिट्ठस्सोपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। तं किस्स हेतु। इमञ्ञि ते भुन्तो समणब्राह्मणा एकं ठानं यथाभूतं नप्पजानन्ति। तस्मा ते भुन्तो समणब्राह्मणा सब्बुपादानपरिञ्ञावादा पटिजानमाना तेन सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। दिट्ठस्सोपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। न अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। भिक्षुपिं, सुंगूपिं श्रमण ब्राह्मणपिं थःत सर्व उपादान परिज्ञावादी धकाः धाःसां नं इमिसं बांलाक सर्व उपादान त्वःतागुया खँ मल्हाः। इमिसं काम उपादान, दृष्टि उपादान व शीलव्रत उपादान त्वःतागु खँ ल्हाःसां आत्मावाद उपादान त्वःतागु खँ ल्हाइ मखु। व छु कारण? इपिं हनेबहःपिं श्रमण ब्राह्मणपिन्सं थ्व छता खँय् गथे खः अथे मस्यू। उकिं हे आत्मावाद उपादान त्वःतागु खँ ल्हाइ मखुगु खः। एवरूपे खो भिक्खवे धम्मविनये यो सत्थारि पसादो सो न सम्मग्गतो अक्खायति। यो धम्मे पसादो सो न सम्मग्गतो अक्खायति। या सीलेसु परिपूरकारिता सा न सम्मग्गता अक्खायति। या सहधम्मिकेसु पियमनापता सा न सम्मग्गता अक्खायति। तं किस्स हेतु। एवञ्चेतं भिक्खवे होति यथा तं दुरक्खाते धम्मविनये धुप्पवेढिते अनियानिके अनूपसमसंवत्तनीके असम्मासम्बुद्धप्पवेढिते। भिक्षुपिं, अजाःगु धर्म विनय गुम्हसिया शास्त्रप्रति श्रद्धा दुगु खः, व पाय्छि धाइ मखु। गुम्हसिया धर्मप्रति श्रद्धा दुगु खः, व पाय्छि धाइ मखु। गुम्हसिया शीलय् परिपूर्णकारिता दुगु खः, व पाय्छि धाइ मखु। गुम्हसिया थुजापिं सहधार्मिकपिं प्रिय व मनाप जूसां व पाय्छि धाइ मखु। व छु कारण? भिक्षुपिं, थ्व अजाःगु धर्म विनय जुयाच्वन, गुगु पाय्छिकथं व्याख्या याना मतःगु, पाय्छिकथं सीका मतःगु, पार याके मफुगु, शान्ति प्राप्त याये फइ मखुगु, असम्यक सम्बुद्ध प्रभेदित, सम्यक सम्बुद्ध मजूनिम्ह कनातःगु खः। ठीक थासय् श्रद्धा। तथागतो च खो भिक्खवे अरहं सम्मासम्बुद्धो सब्बुपादानपरिञ्ञावादो पटिजानमानो सम्मा सब्बुपादानपरिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। कामुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। दिट्ठस्सोपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। दिट्ठस्सोपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। सीलब्बतुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। अत्तवादुपादानस्स परिञ्ञं पञ्ञप्पेन्ति। भिक्षुपिं, तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सर्व उपादान परिज्ञावादी, फुक्कं प्रकारया उपादान त्वःता बिज्याःम्ह धकाः धाइ। वसपोलं बांलाक हे सर्व उपादान त्वःतेगुयात कना बिज्याः। काम उपादान, दृष्टि, शीलव्रत, आत्मावाद, आत्मानित्यवादीया सिद्धान्त उपादान त्वःतेगुयात कना बिज्याःगु दु। एवंरूपे खो भिक्खवे धम्मविनये यो सत्थरि पसादोसो सम्मग्गतो अक्खायति, यो धम्मे पसादोसो सम्मग्गतो अक्खायति, या सीलेसु परिपूरकारिता सा सम्मग्गता अक्खायति, या सहधम्मिकेसु पियमनापा सा सम्मग्गता अक्खायति। भिक्षुपिं, थुजाःगु धर्म विनयय् गुम्हसिया शास्त्रप्रति श्रद्धा दुगु खः, व पाय्‌छिगु धाइ। गुम्हसिया धर्मप्रति श्रद्धा दुगु खः, व पाय्‌छिगु धाइ। गुम्हसिया शीलय् परिपूर्णकारिता दुगु खः, व पाय्‌छिगु धाइ। गुम्हसिया थुजाःपिं सहधार्मिकपिं प्रियपिं व मनापिं जूसा व पाय्‌छिगु धाइ। तं किस्स हेतो? एवञ्ञेतं भिक्खवे होति यथा तं स्वक्खाते धम्मविनये सुप्पवेदिते निय्यानिके उपसमसंवत्तनीके सम्मासम्बुद्धप्पवेदिते। व छु कारण? भिक्षुपिं, थ्व अजाःगु धर्म विनयय् जुयाच्वन, गुगु स्वाख्यात, सुप्रवेदित, नैयानिक, उपशमसंवर्तनिक तथा सम्यक सम्बुद्ध प्रवेदित खः। अविद्या त्यागं ज्ञान प्राप्ति। इमे च भिक्खवे चत्तारो उपादाना किं निदाना किं समुदया किं जातिका किं भवा। इमे चत्तारो उपादाना तण्हा निदाना तण्हा समुदया तण्हा जातिका तण्हा पभवा। भिक्षुपिं, थुपिं प्यथि उपादान छु निदान, छु कारणयागु खः, छु समुदययागु खः, छु जाति उत्पत्तियागु खः, छु प्रभव दयावइगु खः। भिक्षुपिं, थुपिं प्यथि उपादान तृष्णा निदानयागु खः, तृष्णा समुदययागु खः, तृष्णा जातियागु खः तथा तृष्णा प्रभवयागु खः। तण्हा चायं भिक्खवे किं निदाना किं समुदया किं जातिका किं पभवा। तण्हा वेदना निदाना वेदना समुदयो वेदना जातिका वेदना पभवा। भिक्षुपिं, तृष्णा छु निदानयागु खः? तृष्णा वेदना निदानयागु खः। वेदना चायं भिक्खवे किं निदाना किं समुदया किं जातिका किं पभवा। वेदना फस्स निदाना फस्स समुदया फस्स जातिका फस्स पभवा। भिक्षुपिं, वेदना छु निदानयागु खः? वेदना स्पर्श निदानयागु खः। फस्सो चायं भिक्खवे किं निदानो किं समुदयो किं जातिको किं पभवो। फस्सो सलायतन निदानो सलायतन समुदयो सलायतन जातिको सलायतन पभवो। भिक्षुपिं, स्पर्श छु निदानयागु खः? स्पर्श सलायतन निदानयागु खः। सलायतनञ्चेदं भिक्खवे किं निदानं किं समुदयं किं जातिकं किं पभवं। सलायतनं नामरूपनिदानं नामरूपसमुदयं नामरूपजातिकं नामरूपभवं। भिक्षुपिं, सलायतन छु निदानयागु खः? सलायतन नामरूप निदानयागु खः। नामरूपञ्चेदं भिक्खवे किं निदानं किं समुदयं किं जातिकं किं पभवं। नामरूपं विञ्ञाणनिदानं विञ्ञाणसमुदयं विञ्ञाणनिरोधं विञ्ञाणजातिकं विञ्ञाणपभवं। भिक्षुपिं, नामरूप छु निदानयागु खः? नामरूप विज्ञान निदानयागु खः। विञ्ञाणञ्चेदं भिक्खवे किं निदानं किं समुदयं किं जातिकं किं पभवं। विञ्ञाणं सङ्खारनिदानं सङ्खारसमुदयं सङ्खारजातिकं सङ्खारपभवं। भिक्षुपिं, विज्ञान छु निदानयागु खः? विज्ञान संस्कार निदानयागु खः। सङ्खाराचेमे भिक्खवे किं निदाना किं समुदया किं जातिका किं पभवा। सङ्खारा अविज्जानिदाना अविज्जासमुदया अविज्जाजातिका अविज्जापभवा। भिक्षुपिं, संस्कार छु निदान्यागु खः? संस्कार अविद्या निदान्यागु खः। यतो च खो भिक्खवे भिक्खुनो अविज्जा पहीना होति विज्जा उप्पन्ना सो अविज्जा विरागा विज्जुपादा नेव कामुपादानं उप्पादायाति न दिट्ठसप्पादानं उप्पादियाति न सीलब्बतुपादानं उप्पादियाति न अत्तवादुपादानं उप्पादियाति अनुपादियं न परितस्सति अपरितस्सं पच्चत्तं एव परिनिब्बायति। खीणा जाति उसितं ब्रह्मचरियं कथं करणीयं नापरं इत्थत्थायाति पजानातीति। भिक्षुपिं, गुबलय् भिक्षुया अविद्या नष्ट जुइ, उबलय् विद्या उत्पन्न जुइ। अविद्या विरागं तथा विद्याया उत्पत्तिं काम उपादान ज्वनी मखुत, दृष्टि उपादानयात ज्वनी मखुत, शीलव्रत उपादानयात ज्वनी मखुत, आत्मवाद उपादानयात ज्वनी मखुगु कारणं भय त्रास जुइ मखुत। भय त्रास मदयेवं थ्व हे शरीरं निर्वाण प्राप्त जुइ। जन्म क्षीण जुल, ब्रह्मचर्यवास पूर्ण जुल, यायेमाःगु ज्या याये धुन, हानं छुं यायेमाःगु ज्या मन्त धकाः सीका काइ। इदमवोच भगवा। अत्तमना ते भिक्खू भगवतो भासितं अभिनन्दुति। भगवानं थुलि आज्ञा जुया बिज्यात। लय्ताःपिं उपिं भिक्षुपिन्सं भगवानं आज्ञा जूगुयात अभिनन्दन यात। चूलसिंहनादसुत्तं निट्ठितं पठमं। चूलसिंहनादसुत्त क्वचाल। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। साधु, साधु, साधु।